यहाँ के प्रार्थना हमार सरना सभा के मुखिया थोड़ा सा आए खड़ा हो जाए। राजपुर विकास खंड के सरना समाज के हमार धर्म अगुआ फुलसिंह बाबा आए। थोड़ा ओकर बिना काम नहीं चले। वो बैठो कहीं तो नहीं बनी बनी ना, आगे पीछे चल चलत रही। अंबिकापुर, राजपुर, बलरामपुर और चांदो के जितने भी ग्राम पंचायत से हमर समाज के अगुआगण आयोमन बाबा मन के हमें आदिवासी प्रार्थना सभा राजपुर छत्तीसगढ़ की ओर से सभी जन के जय धर्मेश, जय धर्मेश, जय धर्मेश। तो आज हमें मन पढ़ा समाज और सरना समाज के बारे में बताबो। तो पहले जैसे एक करचा गांव में जैसे पढ़ा रही, वही तरफ हमरो जब पढ़ा रही, पहले सारा सादा झंडा रही हर गांव में, हर जगह। हमारे विक्रम बाबा हर गांव गली कुची में हमर आदिवासी पूरा भाई मन के एकजुट करे पर गांव गांव घूमिस, गली गली घूमिस, लेकिन हमर उराव आदिवासी भाई मन कभी नहीं समझे पाए कि विक्रम बाबा का करे समझत है और का कर उराव के जगा थे। के जैसे भी विक्रम बाबा समतिस घूमिस, ओकर देहांत हो गई और विक्रम बाबा बोले रही, जैसे मोर देहांत होई होलियर ये धरती में उराव समाज जय गुठी, ऐसे बोले रही। और हकीकत आज पूरा अमन ये धरती में चारों कोना एक थे, दो थे, तीन थे करके हर कोना कोना जागरूक हो उठिन है। सादा झंडा के जगह में अभी सीरा झंडा लाल और सफेद के रूप में पूरा देश में फैलत है। वही हमके भी जैसे छत्तीसगढ़ राज्य में हमके भी सबके जागना पड़ी, उठना पड़ी, तो तब तो हमें अपन आदिवासी समाज उड़ामन के बचा। हमें छोटे बड़े लेकर इसमें जैसे गए अभी रोहिदास किलागढ़ फूस फूस के पूर्णिमा रहे, वो समय गए रोहिदास किलागढ़ तो हाँ से आए। रोहिदास किलागढ़ से वापस होने के बाद हमारे में मन में लागे कि हमें छत्तीसगढ़ राज्य में जैसे विक्रम बाबा, कार्तिक बाबा जैसे समाज के उठाए पर घूमे, वही कस हमके समाज के उठाए पर जगह पर हमके घूमना पड़ी, गली गली घर घर घूमना पड़ी और हमारे उराव भाई आदिवासी मर के हमें अपने समाज के बारे में बताना पड़ी। ऐसे हमारे जीव में सोच में पड़लक और आज हमें मन पहला यात्रा के रूप में जसपुर बगीचा क्षेत्र में गए। वहाँ के वहाँ ऐसे छोटे से प्रार्थना सभा रखे और हो जाए प्रार्थना विनती करें, समझाएं कि हमें उराव मन हमें गिर जाती, हमर समाज कैसे उठा जगह, ये बात विचार करें। और दूसरा बार में हमें फिर सीधा सीता के बोला हुई, सीधा सीता गए। सीधा सीता के वापस होने के बाद हमें अंबिकापुर जिला धवनपुर ब्लॉक लुंड्रा ब्लॉक में ग्राम है देवरी, अभी वो पूरा सार प्रसार यूट्यूब के माध्यम से चलत है गाना। वैसे अभी फिर अंबिकापुर पसुड़ी गए, वहाँ भी प्रार्थना सभा रखे। ये पांचवा हमारा प्रार्थना सभा है। एक करचा गाँव के आयो बाबा भाई बहन मन हमके जागना है, उठना है, हमर लड़का छुआ मर के जगाना है। तो हमके उराव भाई मन के जो हमर उराव मन अपन आत्मा में संतुष्ट ना करके अपन आत्मा ला भटकाए बन कैको का धर्म में विभाजित हो जाते हैं। अपन मन पूर्वज का धर्म के छोड़ के दूसर दूसर समाज से जुड़ जाते हैं। सेकरे चले चलते हमें हमारा गांव गांव गली गली घूमना चालू करे ही, ताकि हमार समाज कभी छिर बिखरे, हमार उरा समाज एकत्रित रहे। और हमें चांदो बलाक ये खर्चा कर धर्म मंडा में उपस्थित थी। हाँ, मोर बोली में कुछ गलती हुई ओके क्षमा करवा, सही हुई ओके जीव। अधिकतर तो मैं उराव भाषा से बोलता हूँ, उराव भाषा भी समझता कि नहीं समझता ना, और तुम्हारे दल के भाषा तेरे खबर में समझ में नहीं आया हम दल के। तो मैं एक थे गाना गा के फिर प्रवचन दे हो, तो थोड़ा सा नाश्ता के छोड़ के साथों देवा ना। जय धर्मेश जगई देवियो, जगई देवियो, जगई देवियो, जगई देवियो, सूतल मने वाके जगई दियो, नीदल मने वाके जगई दे, सूतल मने वाके जगई दियो, नीदल मने वाके जगई दे। हे आयो बाबा भाई मन, हमर पूरा समाज अभी सब तरह कोना कोची सुध विषय हमके सबके साथ साथ से मिलजुल के कोना कोची हमके शब्द उठाना पड़ी और सबके समाज के बारे में दो शब्द बताना पड़ी, तब तो हमार समाज जागी और उठी। जय धर्मेश जगई देवियो, जगई देवियो, सूतल मने वाके जगई देयो, नीदल मने वाके जगई दे, सूतल मने वाके जगई देयो, नीदल मने वाके जगई दे। जन्म दिले ओ कर्म दिले हमें मन के हमार आदिवासी भाई मन के उठाए ला पड़ी और जगह के लागे। जैसे हमार पूर्वज मन, जैसे विक्रम बाबा रहे, कार्तिक बाबा रहे, बिरसा मुंडा रहे, तलगा मुंडा रहे, खड़िया मुंडा रहे, सीधो कालो रहे, एक जैसे समाज के बचाए बर अपन बलिदान दिले, वही नियर हमके भी हमर उरांव भाई मन के समाज के बचाए बर, समाज के जगाए बर हमके भी हर कोना, हर कोना कोना में घूमे ला पड़ी और जाए के पड़ी, तब तो हमर समाज के बचाव, तब हमार रीति रिवाज बाची। हे ठीक है आयो बाबा भाई बहनर, उरांव के कहीं समझबा तो उरांव से बताता हूँ। हे है आयो बाबा भाई बहन, हाँ हाँ, तो हमें मन के अपन भूसी सीखना पड़ी, तब तो हमार हमार उरांव कही, नहीं तो उरांव कहाँ से कही, हमार भाषा के नहीं जानब। तो अभी हर जगह इंटरव्यू में, ट्रेनिंग में उरांव भाषा से पूछे ना, तुम क्या जाति हो, उरांव कहे तो उरांव से पूछ देवे ना, तो का पता है हमारे लड़का छुआ मन, जब हमारे लड़का छुआ मन को उरांव नहीं सिखा तो हमने जगह एक जन मोरे सकता रहे ओके, अभी पुलिस में लगी से ओके पूछ दे नाचना और गाना को उरांव में बताओ कहे थे, वो तो उरांव जाना तो बताए थे, अगर उरांव नहीं जाते तो कहाँ से बताते। ऐसे टाइप के हमके भी अपन बाल बच्चा मन के, अपन छुआ लड़का मन के उरांव भाषा सिखाना बहुत जरूरी है। हे दाई दामन, हमें तो दाई दामन के ही सिखाए रहे हम उरांव भाषा, वही कस कस अपन छुआ लड़का मन के सब जन के अपन लड़का छुआ मन के सिखाना पड़े। शिक्षा तो गुरुजी मन देखा है, लेकिन माए बाप का शिक्षा अलग है, गुरु का शिक्षा अलग है। गुरुजी पढ़ाए, गुरुजी पढ़ाए लिखाए साले, लेकिन अपन हमारे उरांव भाषा के लिए भाषा बताया। आई हमर दाई अपन माई हमके 9 महीना पर खोख में जन्म देके खोख में रख के 9 महीना के बाद हमके धरती में जन्म देला, धरती में जन्म देला और हमें धरती में जिए थे खाते। यही धरती के हमें मन उरांव से चाला कहते, धरती कहते, हे धरती आयो हे चाला यो। ये धरती में 84 लाख जीव जंतु जियत खाते होकर पर हमें धर्मेश पर धर्मेश जग जैसे का कहना लोटा में पानी धर के आवे और चावल धर के आती होके कैसे देती होकर बारे में बताता हूँ। हमें धरती आयो के पानी देती तो कहाँ कहती, धरती आयो के लोटा में पानी धर धर के आती, लेकिन कहाँ कैसे देती पानी धरती आयो के, लेकिन देना है जो बता दो। हे धरती आयो तोर कोरा में तो गोड़ धोने लगे, मैं लोटा में पानी लेके आवे हूँ। मोर जीव में जितना भी काल है, कलौस है, रोग है, राय है, जितना भी पाप दोष करे हो, हे धरती आयो तो चरण के से धोत हो, वही कस मोर शरीर में जितना भी दुख तकलीफ है एक धोई के साफ कर दे, इसे करके हमको पानी देना है आयो के। और चाउर चाउर लेके आती 3 जना, हे धर्मेश हे चालायो हे धरतेयो मोर छुआ लेके कर आहार के काट के तोर लगे 3 जना चाउर चढ़ातो। मोर घर में राइस बनकर छुआ मोर कभी भूखे चिन रहे, हमें भूखे चिन रहे, अन्न धन से मोर घर भर जाए, ऐसे टाइप के कोहाई के हमके घर में आके चाउर चढ़ाना है। और धूप धुआं ओके अपन जितना काम कर सके तो जलाना के हटाना है, एक हमको देना है। हमें एक पहले हर घर हर धर्म मंडप पहले बैठत रहे और एक बैठ के बाद विचार कर रहे वो धर्म मंडप। अभी यहाँ हमने देखे भाई कि एक अच्छा गाँव में हरकत एवं जैसे विक्रम बाबा जैसे रास्ता दिखाए रहे, कार्तिक बाबा जैसे रास्ता दिखाए रहे, ओके एवं नहीं छोड़ी है। एक से एक लोग हो जाते हैं। बता दे तुम्हारे अगर पहाड़ बाबा का नाम चले जाना, यहाँ के अगुए मन के नाम नहीं जानते मैं, लेकिन एक नंबर अभी चलाते हैं। एगो हमार पुलिया पंचायत मांदर से से हमार पिटिया आवी से वो कहीं इसके मदद अगुवाई करे वाला नहीं है, अकेले पहाड़ आवे मांदर बजाए गाना गाए, अकेले वो साथ देने वाला कोई नहीं है। इसे तब भी पता हमें कहे कि चला भी बहुत साल के कहा कहा 3 साल पहुंचे पहुंचे हमके सब भाई बन के बहन बन के हमारे युवा भाई बन के सबके हमके एक दिन धर्मेश के नाम से ए धर्म मंडा में धर्म अखड़ा में सरना टोंका में हमके धर्मेश के नाम में पानी चढ़ाना है, एकजुट करना है। तब तो हमारे आदिवासी भाई मन जाने कि हमारे पूर्वज मन धरती का पूजा करत रहे, चांद सूरज की पूजा करत रहे, तब तो जानबे हमार प्राकृतिक प्राकृतिक पूजा है। हमें पेड़ पौधा का पूजा करती, चांद सूरज की पूजा करती और पानी की पूजा। सब जितने भी ये धरती में जीव जंतु जितने भी चीज खाते ओकर पूजा करती। हमें मन हमें कोई पत्थर का पूजा नहीं करती, कोई मंदिर नहीं जाती, ना मस्जिद नहीं जाती। हमार मंदिर तो है धरती ही है। धरती में जो कुछ है वो कोई मंदिर मस्जिद में नहीं है। जहाँ भी हमें दुख हुई तकलीफ हुई तो धरती धरती में माथा टेक के, अगर माथा टेक के हमें गोहराती, हे धरती आयो मोर ऊपर इतना बड़ा संकट है, मोर दुख के हटाई दे। अगर धरती में माथा टेक के धरती माँ जब गोहरा तो जरूर धरती माता दुख तकलीफ के सब कुछ हटाई दी। हमू पहले नहीं जानत रहे हे धरती में था माथा टेकते कहाँ मिले की, जब हमें धरती माथा टेके बस सीखे ना तब पता लगे कि हर धरती में हकीकत बहुत शक्ति है। धरती बहुत शक्तिशाली माँ है। जितने भी है हमें चलाते फिरते घूमते फिरते धरती के ऊपर ही हमें ये धरती में पहला जन्म देने वाला उराव भाई बन ही जिसे सृष्टि बल्लभ। उस समय महादेव पार्वती धौला पर्वत गिरी पर्वत में तीन गो करम कर पेड़ रहे, ओकर करम कर पेड़ के नीचे मानो कर सचा बनालक महादेव और पार्वती। वही जगह हमर सृजन होलक विरजन होलक और वही जगह हमें धरती लोक में चारों तरफ चारे कोना फैल गई। तब कलयुग कर दिन अलग तो एक दिन जब मानो मानो लड़े लगले तो महादेव कहलक हे पर पार्वती हे धरती में तो पूरा मानव जाति में अपने अपने से काटा पूजा होत है, से नहीं है के का करना चाहिए। तो एक दिन महादेव के जीव लागला और धरती में आगे पानी बरसाई दिला। आगे पानी बरसाए के बाद पूरा गांव में कहीं जब कुछ नहीं, घास ना भूसा गाय ना गरू कुछ नहीं बाचलक। वो जुआर में ठेकरा के लता सीधा सीधा नाले में रहला। वही जगह सीधा सीधा भया बहिन ठेकरा के लता में घुस के दोनों दोनों बाचल। वही जगह हमार पूरा जन्म होलक और महादेव पार्वती जय धर्मेश तनिक चना मन के बढ़ावा तनिक ताली बजावा। कला कला धर्म कला कला धर्म कला धर्म छाछेड़ा बे चारे कला धर्म छाछेड़ा बे कला कला धर्म कला कला धर्म कला धर्म छाछेड़ा बे चारे कला धर्म छाछेड़ा बे। महादेव अब सीरा सीता भैया बहन के लेके अलग और गाना ही गालक। तो है अयो बाबा भाई बहन, नाम है धर्म, इंदा सुंदर रे 12 गो रागे, 12 महीना 12 गो रागे रे ते लिखा न है रे। हे देवा भगवान, हमर 12 महीना में 12 गो गाय गाय ना होई हमके सीखना है, हमार रीति रिवाज के भूल जाओ तो छेवा लिखा का के जानबे। अभी तो जो उराव जानते हैं हम तो उराव से फंसे आए थे ना, लेकिन उराव नहीं जानते हम कहाँ फंसे आए। हमके कोना कोना सब कोना दने हमार आदिवासी भाई को भाई बन के उठाना पड़ी, कुछ कहना पड़ी। महादेव ला कहला पार्वती, हे महादेव कहीं तो मनवा खतर न रहा मन होही जाके खोजा। तो 2 बार गलत सीधा सीता नाले गंगला के खाइर में 2 बार में नहीं मिलना है, तीसरा बार में गलत तो सीधा सीता नाले गंगला के खाइर में छुआ में खेलत रहना है। होही जग महादेव ओ सीधा सीता भैया बहन के पालक और एगो के पाका करलक, एगो के घोड़ा करलक, वाय लगलक। वही समय गाना गाते हमार मददगार हर बजा ही और संगे देवा तो गाना गाय के बताता हूँ मैं। जैसे यह धर्म मंडा है चला सरना टोंका तो नहीं नहीं बने सरना टोंका तो हमके सरना टोंका में पूजा पाठ करना है। जैसे हमारे संगठन नहीं होते रहे, साल भर में हमारे सभी पूजा होते रहे, तो एक दिन साल भर में महिला पुरुष जाते रहे सरना टोंका। लेकिन हमारे राज्य पढ़ा प्रार्थना सभा 1999 में मुड़वा जतरा पूजा में होला। वो समय हमन एकजुट होकर कहले कि महिला मन के हमें मन सरना कैसे चढ़ाव। उमन मीटिंग करके विचार कर ले, विचार विमर्श कर ले और कहले कि हर गांव में हमके चाला बनाना पड़े, सरना स्थल बनाना पड़े। ऐसे एकजुटता कर बैठ के कर ले, विचार कर ले और महिला मन के भी प्राथमिकता देने सरना जाए पर। सरना 2 प्रकार का हे मोरा यो भाई बहन मन, एक ठे कहते है जहाँ पहले गांव के बैगा पूजा करते रहे वो रक्तिम सरना है, लोग काड़ा सरना कहना, जो हमारा भी राम के सरना जो है ये चाला टोंका के नाम से है। तो चाला टोंका में हमें मोर महिला पुरुष जाए के सब दिन पूजा पाठ कर सके। यही हमार जतरा खुटा मुड़वा में बात विचार करके और वही दिन से हमार देश विदेश हमार रंग बिरंग हमार सादा साड़ी में गोटे चांद सूरज जैसे चमकत है वही अभी भी देश विदेश में भी हमार उराव भाई बहन है। वो एक बार नेपाल गए हो, नेपाल में गेलो हमें जैसे उराव भाषा बतिया थी वही वही जगह भी बतिया ना, मैं समझ के हाँ नेपाल में भी उराव मन है। बहुत बड़ा प्रोग्राम होने से वहाँ नेपाल में इतना सुंदर वहाँ हर खोड़ा के अलग अलग टीम, हर खोड़ा का अलग अलग टीम करके पूछते रहे। एक समर छत्तीसगढ़ में भी हमके जैसे यहाँ चांदों में सरहुल मान था, हर गांव का टीम होना चाहिए, हर मोहल्ला का टीम होना चाहिए गाजा बाजा के साथ। हमके अपन यात्रा रूप में गाड़ी में घोड़ा मैदान में पैदल जाके हमके जागरूक करना है। जो उराव भाई मन हमारे पढ़ा समाज में सरना समाज में नहीं बैठे ना उनके उनके हमके जगाना है। अभी हमारे समाज में बड़े बड़े कर्मचारी हैं, हमारे राजनीतिक दल में है, हमारे अगुआ मन पहले घूमत रहे लेकिन वो मन के पता नहीं क्या हो गया अभी छोड़ दिले, जैसे छोड़ ले और हमारे समाज गिरी के पड़ी से यह कर हमके भी अभी छोटे छोटे बड़े बड़े छोटे आदमी हमें मन ही हमके सबके युवा मन के युवा बहन मन के हमके जागरूक करना है, हमारे समाज के बचाना है, तुमके आगे तरफ आना है, उनके पीछे फिरना नहीं है। यही कमी है हमारे में। कहते हैं कि अरे हमें गिरजा जाते तो शांत मिले, मंदिर जाते तो शांत मिले। एक हमके नहीं सोचना है। हमारा सबसे बड़ा मंदिर तो धरती है, धरती से बढ़कर ये दुनिया में कुछ है। धरती में तो मंदिर, धरती में ही मंदिर बनी से, धरती में ही मस्जिद बनी से और गिरजाघर भी धरती में बनी से। ये बुरा मन हमें कोई धर्म के विरोध नहीं करत, हमार मंदिर तो धरती है। हमें जहाँ भी पानी नहाए धोए के दे वही जगह हमारे धर्म से खड़ा है। तो ज्यादातर ना बोल को मैं गीत गाना रहे तो मैं भजन के रूप में गाऊं कि क्या के रूप में गाऊं, मुझे भी सोचना पड़ गया। जय धर्मेश संगीत की उर्वर प्रसाद देवा। एकायोला सृष्टि मंजाया बरचाया दीदारा, एकायोला सृष्टि मंजाया बरचाया दीदारा, दीदारा में लागी साहेरा राय, नाम धाराम कुहाराय, आदि धाराम में लागी जय धर्मेश। इसलिए करें अपन वाले विराम। जय धर्मेश।